गुरुर्मूर्ति पूजामूलं गुरुर्पदं मंत्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरुर्कृपा। गुरुर्देवो गुरुर्धर्मो गुरुर्निष्ठा परं तपः। गुरु परतरं नास्ति नास्तित्व। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा। नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। सेवालाल महाराज की जय। तोन हाक मारू सगुणामा। तोन हाक मारू भरोसा। असेच प्रकारे आजेरो निमित्त कारणेती कार्य हमारो दीपचंद बापू आज चले, ओनूर प्रथम पुण्यतिथि, हमारे ओनूरो बेटा ताराचंद दीपचंद राठोड येनोर आज बापूरे पुण्यतिथिरे निमित्तेती जमे हुए हमारे हरिभक्त परायण गुलाब महाराज, हमारे बंधु, वसेज हमारे सहकारी गोपीचंद राठोड, वसेज हमारे धनराज राठोड, धनराज चव्हाण, वसेज हमारे शिवनगरे माहिरे, हमारे भाविक भक्त, हमारे छगन महाराज, बाबू महाराज, हमारे नागुराव महाराज, हमारे शिवनगरे माहिरे पूर्ण तांडे माहिर मंडळी, येनून सेन नमस्कार करतो होय कार्यक्रमेन सुरुवात कर्या। देव, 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 देव कर्या आपण तो देवेती भागेवाळे कोनी। वेळ कन्हेसी के आ चली आरी छे, आपण वरती जारे छा। बापू चलेगो जेन 12 महिना वेगे। तम हमार सुद्धा 12 महिना दन कमी वेगे। तम आपण ये जे मनुष्य बेटा छे, ये देवेर स्वरूप छे। बाई बेटी जको देवेर स्वरूप छे। करतानी ये बाई आणि भिया दोई कल्याण करेर अधिकार छे। पछ कल्याण करेर छे न करेर छे, आपणे जीवेर शिल्पकार आपण छा, आपण। आपण। आवो बेसो भजनेम आवो रे, जीवन सफल बनावो रे। आवो बेसो भजनेम आवो रे, जीवन सफल बनावो रे। आवो जीवन सफल बनावो रे। आवो बेसो भजनेम आवो रे, मूलाभिमान। तुलसी दया न छोड़िए जब लग घट में प्राण। जना लग आपणे घटेर माई प्राण छ, जना लग हमारे कने दया चाहे, हमारे कने लीलता चाहे, हमारे कने नम्रता चाहे, हमारे कने शांति चाहे। आणि शांति ई भक्तीर मूळ छ, भक्तीर। मूळ। आवो बेसो भजन मया रे, जीवन सफल बनाओ रे। आवो बेसो भजन मया रे, जीवन सफल बनाओ रे। वेदेन पुढे हम चाले। वा, वा, वा। कुल मर्यादा तोडन चाले। हमारे जोगे जीवन सफल बनाओ रे। जीवन सफल बनाओ रे। वेदेन तोडे हम चाले। वा, वा, वा। मर्यादा तोडन चाले। वा, वा, वा। हमारे जोगे जीवन सफल बनाओ रे। जीवन सफल बनाओ रे। कर्म कणाई आछे करे रो। अमर पद न पारो। नित दिन हरि गुण गाओ रे। जीवन सफल बनाओ रे। जीवन सफल बनाओ रे। कणाई आछे करे रो। कर्म एक आब गावडीरो बछडा रच, 1000 गावडी रच, पण मात्र वासरून जर छोडे वो केडा बछडान, तो बरोबर वर याडी हेट जावच 1000 गावडी माईती। कारण काई छ? पुरीर पुण्याईरो कर्म संस्कार रच, वर कना फुटू रेनी याडीरो, तरी पण मात्र ऊ वर याडीन धुंड, ताबडतोब धुंडच आणि दूध पिवच, दूध पिवच। पछ ये अनादि काळेरो कर्म रूपी बछडा, आत्मा रूपी गावडी, शोधताणी देखच, शोधताणी देख। आवो बेसो भजन में। जीवन सफल बनाओ रे। आवो बेसो भजन में। जीवन सफल बनाओ रे। आओ। आजेरे कार्यक्रमेरे हमारे ताराचंद भाऊ, दीपचंद राठोड, एनु सामुती हमारे भजनी मंडळीन 101 आशीर्वाद देम आवच, धन्यवाद छ। पुण्यतिथी, पुण्यवान जो मनख्या रच ओर पुण्यतिथी घडच, ओर जो संतती रच, ओर मात्र पुण्यतिथी घडायेम आवच, घडायेम आवच। आवो बेसो भजन में आवो रे, जीवन सफल बनाओ रे। आवो बेसो भजन में आवो रे, जीवन सफल बनाओ। आवो बेसो भजन में आवो रे, जीवन सफल बनाओ रे। आवो बेसो भजन में आवो रे, जीवन सफल बनाओ रे। आवो बेसो भजन में आवो रे, जीवन सफल बनाओ रे। आवो बेसो भजन में आवो रे, जीवन सफल बनाओ रे। आओ, जीवन सफल केती वच। भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी। भजन पूजन कशासाठी? भवपार करण्यासाठी। भवपार करण्यासाठी। पछ पूजा पाठ नाही किदे तो चाले, पण कर्मे पर लक्ष रखाडो, लक्ष रखाडो। करताणी साधू संत कच, मनुष्य जन्म दुर्लभ, दुर्लभ है, बहुरी ना दूजी बार। पक्का आंबारो फळ जर पडगो तो दुबारा लागेनी। मनख्या चलेगो, चलेगो। मनख्या एक नाता छ, शरीर नाता बणच आणि शरीर नाता तुटच, नाता तुटच। ये जीवात्मारे कोई नाता बणनी, स्वतंत्र जागा छ। करताणी साधू संत मंडळीन 101 रुपया देम आवच, धन्यवाद छ। नायक जी केरो आत घरन दार रे बा। ये दुनियामा नाय कदी केरो आता घर न दार रे बा, ये दुनियामा। नाय कदी केरो आता घर दार रे बा, ये दुनियामा। ए भिल्या। नाय कदी केरो आता घर दार रे बा, ये दुनियामा। नाय कदी केरो आता घर दार रे बा, ये दुनियामा। नाय कदी केरो आता घर दार रे बा, ये दुनियामा। केर सोनो चांदी, बघा, केर सोनो चांदी, केर शेती वाडी रे। केर छेनी बंगला माडी, केर बेटा बोडी रे। कदी केर आता घर दार रे बा, ए भाई बा। नाय कदी केर आता घर दार रे बा, ए दुनियामा। सोनो चांदी, केर शेती वाडी रे। ए वा, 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 वा। केरी छेनी बंगला माडी, केर बेटा बोडी रे। कदी केर आता घर दार रे बा, ए दुनियामा। वा, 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 वा। कदी केर आता घर दार रे बा, ए दुनियामा। केर शेती वाडी, कत सोनो चांदी, ये काई सोबत आवछ, काई आयनी। शेती वाडी जे रछ 7-12 बेटी हमारे दीपा बापूर नाम पर, पछ ऊ दीपा बापू परती कमी येतानी हमारे ताराचंद राठोडेर नाम पर, ये नाम पर। आणि प्रत्येक मनक्या बदलत जारेछ करतानी साधू संत केरेछ, केर बंगला, केर माडी, केर बेटा, केर बोडी, से एक दन सेन छोडन जाणू छ। जो हमारो बापू चलेगो, जो आज पुण्यतिथि रे निमित्तेती, ए नाय कदी केरो आता घर दार रे बा, ए दुनियामा। नाय कदी केरो आता घर दार रे बा, ए दुनियामा। नाशिवंत जीवन मळो, खा जायेन अंगार। दुनियादारी देखतानी लाग हाळ हाळ रे। वा भाई, वा भाई। नाशिवंत देह जाणार, आयुष्य खातो काळ। येन आपण काळ खायवाळोच आयुष्यन। करतानी आपण सावधान वेळ छ आणि वेळ मळी छ आणि वेळेर माही जर आपण आज सावधगिरीती न वागे, आपण गफलतेर माही जर रे, गाफिलेर माही जर निंदेर माही रिया, तो आंग आपणेन बडे बडे संकट आयेवाळे छ। आपण एक आंग काळे रात लागेवाळ छ। आज जको कर्मभूमिकाप जीव जीवेर आधारित छ। आणि कर्मभूमिकाप जायेर बाद स्वतंत्र मनक्या वो काळे रातेर माही वन दन निकळ कोनी। आज देखो जंगलेरे माही गधा पडो, जंगलेरे माही वाघ पडो छ, जंगलेरे माही जको साळ्या पडे रे छ, आज वनन कोई साथी छे, साथी? नाय कदी केरो अरे भाई। नाशिवंत जीवन मळो, खा जायेन अंगार। दुनियादारी देखतानी लागरी हाळ हाळ रे। अरे वा वा वा। घर रे जाय, दार रे जाय, सोबत कोण आय रे? सोबत कुंवारी रे। चार जणेर नाता तगाता छ। चार जणेर आपण ये जगेम रेवाळे छा। सेन ऊज मुकाम छ, पण अनादि काळेर हम जको, हा जलमणो मरणो आणि मातारे गर्भवासेम जाणो, ईज मोटो महादुख छ। आणि ये दुख कटाय सारू, ये महाबंधन कटाय सारू, ये तीन तापेर माई मनक्या जर्जर वेरो छ, जर्जर। वेरो छ। कीदो कमाई शिल्लक मेलो, रपिया बांधे खाटे पर। अरे! देखो भरोसो तारो छोड़न, वाटे पे मेले छोड़न। कमाई शिल्लक मेलो, रपिया बांधे खाटे पर। छोड़न मेले वाटे पर। दुनियामा केरी कोई छे, से आपण थोडा दनेर मुसाफिर छा, अन सेन जाणू छ करन साधु संत केरे छ, साधु संत केरे छ। करतानी हारीती नातो जोडेरो, नातो जोडेरो। जोडलो, जोडलो हारीती नातो राम। आहा। वड जाय ओ, जोडलो, जोडलो हारीती नातो राम। वा, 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 वा। तो दावड जाय। छोर। तोता वडेवाळो छ। तोता एकदम तम हमारो तोता वडेवाळो छ। ई थोडा दने सारू छ आणि थोडा दनेरे माही आपणेन मरणा आधी जिंकावे काळ, पाण्या आधी बांधावे पाळ। मरणेरे आंग जन्म मरणेर दुरुस्ती कर लेणो, दुरुस्ती कर लेणो। पाणी पडेरे आंग पाळ भंदा गो तो पाणी भंदा। साधू संत केरे, साधू संत। जोडालो, जोडालो, हरी जोडा। तोन समाळो, कुण समाळो? आपणेन कुण समाळो? आपणेन किलो किलो अनाज जो पचारो छ, भजन बोलेन लगारो छ, ई कुण बोलारो छ? ओरे सत्ताती जो चालवी सकळ दयासी, कर्ता अकर्ता म्हणे त्यासी, क्षेत्रज्ञानी क्षेत्रज्ञवासी, देही कुटिस्थ बोलिला, कुटिस्थ बोलिला। जेरे सत्ताती आपण भजन बोलाचा, ओन आपण भूल मेलेचा, आपणेन ओर ओळख छेई, करतानी आपण परेशान वेरेचा, परेशान। वेरे। जसं हाडीर सुटीम कस्तुरी रच, पण स्वतःन मालम रेनी, तो वनोमाळ धासच, भटकच, भटकच, जना आजी शेवटी धास धासन परेशान वे जावच, आजी ओर माई गमन येन बेस जावच, गमन येन बेस जाव। जोडालो, जोडालो, हरी धीरा दोरा, येथे जाव, जाव, जोडालो, जोडालो, हरी धीरा दोरा, येथे जाव, जाव। हलवा पुरी खूब खरायो रे। वा, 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 वा। घडी घडी ओरो हुकुम चलायो रे। हा, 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 हा। दोगे बाजी मत करो रे। जोडालो, जोडालो, हरी धीरा दोरा। येथे जाव, जाव, जोडालो, जोडालो, हरी धीरा दोरा। वा भाई, वा भाई, येथे जाव, जाव। बोला रे पिंजरे माईती। वा, वा, वा। दिखाई नी कती केनी नजरेती। आहा, आहा। जाय की मेती ओ। जोडालो, जोडालो, हरी धीरा दोरा। येथे जाव, जाव, जोडालो, जोडालो, हरी धीरा दोरा। येथे जाव, जाव। शांत तुट जाय नाता। आहा, आहा। रे नाता गोता। अरे भाई, भाई। रे विचार करो गारो रे। जोडालो, जोडालो, हरी धीरा दोरा। येथे जाव, जाव, जोडालो, जोडालो, हरी धीरा दोरा। येथे जाव, जाव। तोता वड जाय, तोता वडेवाळो छ। तम हमनेन से मालम छ, थोडा दने सारू आयेचा। करतानी साधु संत कच, पशु का होत है पर नया, नर का कुछ ना होय। नर ने एक बार करणी की तो नर का नारायण होय, नर का नारायण होय। करतानी ये जीवनेरे माई आपणेन जको जन्म मरणेर डाव सिकेर छ, जन्म मरणेरो डाव सिकेर। आणि सिके तो जको ईमान सिक जाय। अन न शिके तो सायकल शिक सके, सायकल। शिक सके। शिको रे, शिको समाधिया मोको रे राम, जातो रे वेळेमा। आहा। शिको रे, शिको समाधिया मोको रे राम, ये जिंदगी रे। शिको रे, शिको समाधिया मोको रे राम, ये जिंदगी रे। एक दनेती धोको खारे खोको डाव रमरे जाम। जीवात्मान मरण छेनी वेर धार करवे जाम। अरे, अरे। एक दनेती धोको खारे, काही अनादि काळेती धोको खारे छा। घडी घडी जलमणो, घडी घडी मरणो, घडी घडी मातारे गर्भवासेम जाणो। काही दनेती जसो एके पर शून्य लगाए, एके पर शून्य लगाए, 10 वच शून्य लगाए तो 100 वच, शून्य लगाए तो 1000 वच, कोटी लग जावच। पण मात्र एक वस्तु जर हाटगी तो शून्येन किंमत छे, किंमत छे। करताणी साधू संत कच, अन्यास मिळेल मत संपर्किये, माझी या स्वरूपा ओळखिजे, तेची आत्मज्ञान. जैसे सुख दुःख आपले देही, तैसे सर्वा भूती पायी, तर तू ठाईच्या ठाई निवसील पारता, निवसील। पारता। शिको रे, शिको रे, काय गो? पोथी वाचरो महाराज, पोथी वाचरो, पब्लिक बेठी वेरी, आणि जको पोथी वाचे टेमेन महाराजेर जको एक हात ते सवा हात दाढी र, उ एवढी ती एवढी पान पलटावन पोथी वाच। हा, पोथी वाच, पोथी वाचता वाचता जको एक जको माटी रोयेन लगो, रोयेन लगो। तर महाराज केलागो, केनीच कळो कोनी केलागो, मात्र केला ई रोरो छ, ये नक्कीच केलागो मार पोथी वाचरो जो शब्द कळरे छ, शब्द। कळरे छ। तर वनारान पूछे, बा तू का रोरो छी? मार रोयेर कारण काई छे बा केलागो? काई छ केलागो पछ? केलागो तू जे पोथी वाचरो छी नी, एवढी रोवडी दाढी तार बोर पर जारी छे नी, वसत दाढी मार बखरार वेती केलागो, बखरार। कारण काई छ देख स्वार्थ। वोर स्वार्थ बखरा सारू रोरो, काई? पोथी शब्द छे, पण मात्र वो महाराजेर दाढी ध्यान चले, दाढी पर। ध्यान चले। तो आपण स्वार्थ नाही जर आपण धन गमा दिया, निस्वार्थ आहे, निस्वार्थपणेती आपणेन कायम जिंकेर छ, निस्वार्थपणेती आपणेन भगवानेर चिंतन करेर छ, निस्वार्थेती ओरे स्वरूपेर माई लीन वेर छ, निस्वार्थेती ओरे माई स्वरूपेम लीन वेताणी ओरो दर्शन लेर छ, दर्शन। लेरो। वसत हमारे किरण भाऊ ताराचंद राठोड, ये भैया सामुत सुद्धा हमारे भजनी मंडळीन 101 रुपया दे मावत धन्यवाद छ। शिको रे, शिको रे, पकड करत ध्यास वोरो मिटेनी। विचाराची खोल ताणी सकर वळख करणी। महाम कर्मेर सुधार छ। वा भाई, वा भाई। रीच वदडा पडेच। भोग भूमिकार माई पडवेले छा। आपण कर्मभूमिका छ, पछ कर्मेर सुधार छ। कर्म तुम्हारे अच्छे है तो किस्मत तुम्हारी दासी है। कर्म तुम्हारे अच्छे है तो किस्मत तुम्हारी दासी है। धर्म तुम्हारे अच्छे है तो घर में मथुरा काशी है। कर्म धर्म दोनों अच्छे तो जीव बने अविनाशी। अन कर्म धर्म दोनों बिगड़े तो गले में यम की फांसी, यम की। पछ यमेर फांस चुकाय सारू भजन पूजन छ। ई भजन बहादुरी कीर छे छा। ई भजन मपणेरो छे, ई अहंकारेर छे, ई अहंकार जिरायेरो ई भजन छ, भजन। भजन। सीखो रे, सीखो रे, माया भोगो रे राम, हे रे मा। सीखो रे, सीखो रे, माया भोगो रे राम, हे रे मा। ध्यास मिटाल, सुख स्वरूप पाल। ज्ञान लेना, जन्म मरण चुकाल। सत्संग पाल, ध्यास मिटाल, शुद्ध स्वरूप पाल। तेरा ज्ञान लेना, जन्म मरण चुकाल। अरे नाना प्रकारे वाणी खाणी बंधन बणा लीधो। सेवक नंदू भजन गारो संतेर कृपा रे। तो है हमारे बंधु हरिभक्त परायण गुलाब महाराज, ओनोर भजन दणदणेती येवाळ छ। करताणी मात्रा केतो है, मार कार्यक्रम पूर्ण विराम देवाळो छु। पेलो तो हाक मारो रे, तोना सेवा। अतरा केतो होय, मार कार्यक्रम पूर्ण विराम दूचू। जय सेवालाल, जय सेवा।